राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय आज कलियुगाचे तारक मारक दैवत म्हणजे स्वामी महाराज घराला घरपण देणारी स्वामींची एकशे आठ नावे म्हणजे वास्तूला स्वर्गाचा सुवास अशा कलियुगातील दैवतांना माझा श्रोत्यांचा एकशे आठ नामांचा हा महाप्रसाद महानैवेद्य श्री स्वामी समर्थ स्वामीसमर्थ अष्टोत्तरशतनामावली प्रारम्भ स्वामी ॐ समर्थाय नमः ॐ श्री अक्कलकोटनिवासिने नमः ॐ श्री अनन्ताय नमः ॐ श्री आदिनाथाय नमः ॐ श्री अनाथनाथाय नमः ॐ श्रीगुरवे नमः ॐ श्रीगुणवन्ताय नमः ॐ श्रीगुरुपरब्रह्मणे नमः ॐ श्रीनिर्गुणाय नमः ॐ श्री, श्री, श्री गुरुस्वामी श्रेष्ठाय नमः ॐ श्री नित्यनिरञ्जनाय नमः ॐ श्री निराकाराय नमः ॐ श्री स्वामिने नमः ॐ श्री ब्रह्मस्वरूपाय नमः ॐ श्री विष्णुस्वरूपाय जपप्रियाय नमः ॐ श्री जगकारणाय नमः ॐ श्री विश्वकाराय नमः ॐ श्री विश्वनाथाय नमः श्रीविश्वम्भराय नमः ॐ श्रीविश्वनटेश्वराय नमः ॐ श्रीविश्वचालकाय नमः ॐ श्रीविश्वस्थिराय नमः श्रीविश्वनाशाय नमः ॐ श्रीगुणसागराय नमः ॐ श्री वेदवेदान्ताय नमः ॐ श्री पावनाय नमः ॐ श्री परमपवित्राय नमः ॐ श्री सर्वेश्वराय नमः ॐ श्री सुरेश्वरा ॐ श्रीपतितोद्धाराय नमः ॐ श्रीकृतकर्माय नमः ॐ श्रीकृताकृतेय नमः ॐ श्रमण्डलुधाराय नमः श्रीकमलाक्षाय नमः ॐ श्रीकृतनाशाय नमः ॐ श्रीकालकृतेय नमः ॐ श्रीकरुणाकाराय नमः श्रीकरुणाघनाय नमः ॐ श्रीकालदर्पणाय श्रीकर्माध्यक्षाय नमः ॐ श्री, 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 श्री अनन्तवेषा परिपूर्णाय नमः ॐ श्री आलोकाय नमः ॐ श्री श्रीजनेश्वराय नमः ॐ श्री जङ्गमाय नमः ॐ श्री श्रीजितमा ॐ श्री सर्वश्रेष्ठाय नमः ॐ जनकार्याय नमः ॐ चिदाकाशाय नमः ॐ चित्ताकर्षाय नमः ॐ श्री स्नेहार्दृष्टिय नमः ॐ चिदानन्दाय नमः ॐ जनार्दनाय नमः ॐ श्रीगुह्योत्तमाय नमः श्रीगुणातीताय नमः ॐ श्रीचेतनरूपाय नमः ॐ श्री तेजोमण्डलाय नमः ॐ श्री <makes> i <noise> पूजाय नमः ॐ श्री औदुम्बरप्रियाय नमः ॐ श्रीवटपत्रिषयाय नमः ॐ श्री भजनानन्दाय नमः श्रीभजनप्रियाय नमः ॐ श्रीभवभञ्जनाय नमः ॐ श्री अभयवरदात्रेय नमः ॐ श्री अजानुबाहुये नमः ॐ श्री रक्षकाय नमः ॐ श्री महामन्त्रायदात्रेय नमः ॐ श्रीयात्मराजाय नमः ॐ श्री माया निवासी स्वामि समर्थाय नमः इति श्री श्रीस्वामिसमर्थ अष्टोत्तरशतनामावली सम्पूर्णम्